आज तहराई कुल्ही में तो जाके सोना के गुली घुसावेला लवंडा के चूल्ही में। नीरज निराला इंटरटेनमेंट चैनल बा सब्सक्राइब कर ली, बड़ा जल्दी गाना आई। इंस्टाग्राम पे आ गइल बा। बाड़ू बंगाल से गोरी बचके गजब कमाल लचके आज लागतारू सब हीरोइन सन से हटके गजब कमाल। आइले बाड़ू बंगाल से गोरी बचके अजे आइले बाड़ू बंगाल से गोरी बचके गजब लचके पतली कमर लचके गजब कमर लचके पतली कमर लचके सब हीरोइन सन से हटके सब हीरोइन सन से हटिया है ठीक लागत रे। आई तमाम कैमरा लौकता, हम अपना मीडिया ला भैया लोग से पूछे में ठीक लागत रे, ठीक लागत रे काहे रहुआ लोग ला जाता नहीं, कैमरा में रिकॉर्ड हो जाई। ठीक लागत तरीका आज लागता सब हीरोइन सन से हटके निमन लागे तो ताली के संगे कहे कैसे आज की लागता सब हीरोइन सन से हटके अच्छा ए भैया लाइटवा व्हाइट कर दी ना तो कहाँ चढ़ पाई, व्हाइट कर दी हो जितना कैमरा लागल बा नु सारा प्रोग्राम वही लोग के हक में करी, काहे कि वह लोग बहुत दूर दूर ले पहुंचा सकता है। लाइट खाली श्री राम मठिया के लोग देखिए तो काम ना चली, पूरा हिंदुस्तान के लोग के देखे के चाहिए। तो ये काम जब सामने वाला भाई लोग के लौकी तबे जाके होई। कहें का कैसे आज की लागता सब हीरोइन सन से आज लागता सब हीरोइन सन से आज की हिले कमर तब आज हिले लाऊ
नाचो रसीली बाड़ू सबका से सुपर अरे मारा तो जोर के झटका धीरे से अरे की हिले कमर तो हिले रसीली बाड़ू से लइका तो लइका तू हो बेमानवा सन गजब कमर लचके पतली कमर भैया जेबीके इंटरटेनमेंट के तरफ से जन गाना आइल हेलो हाँ एक बार जोरदार तालियां बजाइए। नीरज भैया भी गा रहे थे। राजा महाराजा रंगबाज डूबल बा आ बड़े बड़े में जहाज डूबल बा भाव बा कैसे हाँ हाँ अरे जवानी नीला तू कदर रंगदार के अजय आजू के साथ तू पिया दो जाम ढार के तो नहीं तुहरा से जान मने आज उबल बा तो राजा महाराजा रंग बाज डूबल बा आज बड़े बड़े में जहाज डूबल जवानी नीला तू कदर रंगदार के चुपके साम तू पिया दो जाम ढार के जवानी नीला तू कदर रंगदार के चुपके साम तू पिया दो जाम ढार के नहीं तोहरा से जान मने आज उबल ए भैया बेचैनी में ना धीरे धीरे कि नहीं तुहरा से जान मने आज उबल बा तो राजा महाराजा रंग बाज डूबल बा आज बड़े बड़े हमें जा महाराजा रंग बाज डूबल बा बड़े बड़े हमें जहाज डूबल बा तनी एक बार श्री राम मठिया के लोग भैया